मंगुरा, नीतीश मंगुरा, नीतीश मंगुरा। म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश राज। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। लइका से अन देख बुढ़ाओ के धइले बा कमजोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। लइका से अन देख बुढ़ाओ के धइले बा कमजोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा नीतीश नीतीश का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। नीतीश मंगुरा, नीतीश मंगुरा, नीतीश मंगुरा। म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश राज। तोहरे वीडियो के करता लोगवा सब इंतजार हो। मार्केट में बस तू ही बारू सबके बनल बाजार हो। सबके बनल बाजार हो। तोहरे वीडियो के करता लोगवा सब इंतजार हो। मार्केट में बस तू ही बारू सबके बनल बाजार हो। इंस्टाग्राम फेसबुक पर तोहरे बारे फैन फॉलोइंग हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा नीतीश नीतीश का गोरी हो वायरल भइल बा ढोरी हो। नीतीश मंगुरा, नीतीश मंगुरा, नीतीश मंगुरा। म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश राज। आशीष जैसे सिखलू कौन तरीका हो। गौआ जवारा शहर के भइल बा फीका फीका हो। भइल बा फीका फीका आशीष जैसे सिखलू कौन तरीका हो। गौआ जवारा शहर के भइल बा फीका फीका हो। तोहरो चिझवा उहे बा, तोहरो चिझवा उहे बा जैसे फुलहा कटोरी हो। ऐसे देखैलू का गोरी हो वायरल भइल बा